जोरदार ताली पूनम साहू जी। वाह, एला का होगे रे? ए भाई, देख ले, अभीचे परोसिन में रंग रंग के गोठियात रहिसे, साले जरवे के मेला मड़ई में खउला हे तेला फेंकथस रे। अरे का खुसुर फुसुर करती हो जानू? आय? मेला हाट बजार हाट ले आत हो, टप ले पाँव परती, जे एक गिलास पानी देती दाई हो, त देख ले। अभीचे गोठियावत रहिसे, जब जब परोसिन आथे, तब तक मोर डौकी ल भड़का के चल देथे यार। ए भाई, अरे मुंह से बोलबे तभे जानू, कुडुर बुडुर करबे त का समझहूं रे साले। जब देख तब साले मुंह फुलाथे, गजब डौकी, एक दिन नहीं जाय भाई। सुबह मनाबे शाम के रिसाथे, शाम के मनाबे त मझनिया रिसाथे, जा रे डौकी। अरे कुछ तो बोल, काबर रिसाय हस वो? का बात बात में रिसाथे यार। काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। अउ घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई हाँस दे न वो, फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथच वो थोर थोर बात मा। घुघुआ, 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 घुघुआ कस मुँह ला फुला के। ए रानी, कुछ तो बोल। नहीं बोलंव, जा, कहि देंव ना। ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बहिन, हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। जाने तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। अरे सुना तो जी, आए हे गोरी किसानी के दिन, झन कर तैं फोकट के नखरा। तुहा धर लो झउहा नांगर, मैं धरहूँ नांगर, खेती डहर जाबो चल संघरा। मोला ये समझ में नहीं आय, मैं कुछ दिन से देखत हंव, जब जब खेती किसानी के दिन आथे, तोर मुंह फूल जाथे वो। मोला ये समझ में नहीं आय। आय। जब जब मैं तोला बोलथंव, सुनत हस, नहीं सुनत हस? सुनत हँव, सुनत एक ठो साड़ी ला के दे दे जी कथँव, तब तैं नाटक करथस मोर साथ। अच्छा, त तैं साड़ी बर मुँह फुला हस? हाँ, त? अरे भाई, गोदरेज, गोदरेज साड़ी पहिरा हे रे, भरा हे रे, पहिन अउ चल। ओ गोदरेज में जो भरा हे ना, सुनत हस? हाँ। वो मोर सब मइके के वही रे, ये पुराना डायलॉग चिपकाही मैं जानत रहेंव, माँ कसम। ठीक हे, दू चार ठन तोर मइके ले धर के आगे, कोई दिक्कत नहीं हे। खेती खार जाना हे भाई, चुपचाप एकाक ठन साड़ी ल पहिन अउ चल। अब मोला तो दिमाग ये समझ में नहीं आवत हे। हाँ। नवा साड़ी पहिन के कोन खेत जाथे रे? कोन जाथे? हाँ। सब झन जाथे। कोन सब झन जाथे? सब्बो जाथे, दीदी मन ल पूछ ले। अरे ओमन नहीं जावा, आज पहिने किसन से ना कि ना दाई हो। सब्बो जाथे, पूछ ले, पूछ। जुन्ना साड़ी पहिन के जाथव नहीं खेत? नहीं किथे यार, एमन मोर खर्चा ल बढ़ा दिही तइसे लगथे। भीम भैया के जेब से जाही, मैं नहीं जानों। ए भाई, काय? सुन ना, अभी खेती किसानी के दिन आहे रे, दिन देवारी आही ना, त तैं साड़ी कहिथस, मैं तोला सोन सोन म सजा दूहूँ रे बही। मोला सोन वोन नहीं चाहिए, अभी का चाहिए जानथस? आय। साड़ी ला के दे तो दे, बस। बैगन। सुन ना बही। काय? अरे तोर ऊपर के भेजा खाली हो, साले मैं लाखों के बात करथँव, एकर घुटना में का दिमाग हे जी? बता, 1000 के साड़ी बर मरत हे। अरे बही, देवारी नहाक गे, पैसा कौड़ी अभी धान पान मन लगे हे खेत भर, खेती किसान, किसान आदमी हो, हाँ। खातू माटू भर लगे हे। अब ए दरी होली आही ना, हाँ। माँ कसम टनाटन झमाझम तोर बर सोन के मंगलसूत्र ले दूहूँ बही। नहीं जी, मोला वो सब नहीं चाहिए अभी। अभी फिलहाल मोला साड़ी चाहिए, साड़ी। सुन ना बही। हाँ। सोने के कंगना पहिरहूँ तोर हाथ मा। हाँ, सोने के कंगना पहिरहूँ तोर हाथ मा, अउ चुक चुक ले नवा बिसा के। ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई, माफ कर रे। फूल सही मुच ले मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। हाँ, काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। भुखवा कस मुँह ला फुला के, ए रानी हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। ए बाई हाँस दे ना वो, फूल सही मुच ले मुस्का के। बने जाके देख ले भाटापारा वाले के, धान पान सबके बोआ गे। मुँह ला लटकाए काबर खड़े हवा, थोथना ला काबर हो। ए बही, बने जाके देख ले ये जरवे वाले के, धान पान सबके बोआ गे। जाने मुँह ला लटकाए काबर हवा, थोथना ला काबर हो। ए बही, काए? तैं नानचक हवस जरूर, लेकिन तोर गुस्सा ल देखथंव साले आसमान छुअत हे। मैं काक डंडा हकान दूं त अभी मामला बिगड़ जाही साले। ले तो, ले, ले, देखथंव महूं, ले, ले, हकान ले, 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 ले। चल, ले तो, ये दादा, चल, ले। गजब डौकी मुही ल मारथे गए। ए बही। काए? अरे, अरे, लड़ई झगड़ा कुछ नहीं रखे। छुरी चाकू पर गिरे, चाकू चाहे छुरी पर गिरे, काटना काला हे जी? सब्जी ले, चाकू ल कुछ नहीं होवय जी। हाँ, टमाटर चाहे छुरी पर गिरे, चाहे छुरी टमाटर ऊपर गिरे, मरना हमीच ला। तो सुन ना बही, मैं क्या कहता हूँ जानते हस? का कहत हस? का साबुन मन लगा आज भारी ममहावत हे। ए भाई। सुन ना। वाह, काबर छोड़वात हस, का होगे रे? अरे तुमन ओती ल देखा जी, हमर बाई मेर मया करत हन हमन। निपोर हो पर के घर ला झांकथा तुमन ह। डौकी डौका के मैटर म अंदाजा मत कर। तैं मोला भुलवार उलवार मत, ठीक हे? साबुन सोडा कहिके। सुन ना बही। हाँ। मोर एक झन तो पगली झकली हे रे बही। हाँ। ले चल ना। अब मोर दिमाग ला ना मत खराब कर। अरे चल ना साले, सुन ना। नइ जांव त नइ जांव। त जादा नखरा करबे ना। हाँ। प्यार से मनावत हंव, नहीं ना, 150 खर्चा करहूं, अभी मोर गोड़ तरी गिरबे। के सौ खर्चा करबे? 150। त कइसे करबे वो 150? कइसे जानथस? हाँ। अभी जाहूं भट्ठी। कहाँ? अउ उहाँ लाहूं पौवा। अउ आधा पौवा मारहूं तहन तैं बनबे बोकरी, मैं बनहूं बघवा साले। कोई कुछ नहीं करेगा साला, काट दूंगा रे साला। साला बड़वा डौका समझ ले साला, आधा मार के फुल मारो। अभी खेत जाय लगे साला। चल साला के। बोलेंव ना महूं ह, त तैं 150 के दारू पी के आबे त का मैं तोर आरती उतारहूं? अरे त कोन मोर का कर लिही रे? कोन का करही? हाँ? बुलाओं? कोन ला बुलाबे? मोर भैया ला बुलाहूं। अरे वो सारे के नाम बदले काट देहूं। सारे अपन बोझा ल मोला देतिस, साले मन का डौकी पाए हव। आए खेती किसानी के दिन म गदर मता ला। रात के मैं सूत परेंव देसी मार। आ तो प्रेम भैया, चल। अरे सारे काट दूं तो रे। साले अपन घर के 25 किलो के टेंशन ल मोला दे दिस। ये सारा दरुहा गे रे। हट साले। मेरे जीजा कहाँ साला, दिखता नहीं है। अरे बइठे रे घृत ला रे। जीजा, फर्स्ट है जीजा। तोर चूड़ी, तोर चूड़ी अमर रहे भाई, सदा रंडवा राज रे। आइए मेरा। अरे छोटे ओकर झन धर। सुन ना। ए छोटे। ए दीदी। आए। अगर तोला कोई परेशान करे ना, आए। तो मेरे को बताना। हाँ भैया। हाँ, साले सुन ना। हाँ। तोर भाई ल बलाए हस ना। हाँ। त अभी जाहूं भट्ठी। हाँ। अउ दू ठन लाहूं पौवा। एक ठन मोर बर, एक ठन मोर सारा बर, जाने? हाँ। तहन कोन दीदी कोन भांटो तेला नइ पहिचानय रे साला, आधा पी के ढुलंग जही तेन। का बात करथे साला, दरुहा ससुरार मिले एकर चक्कर म साला, एकर बेटी के चक्कर म मैं दरुहा बन गेंव साले। आए किसानी के दिन म देवारी मता दे यार। ए भाई, हाँ। ए सारा नकटा ल भेज अउ तैं खेत डहर चल। ठीक है दीदी, मैं जात हूँ, तुमन खुश रहो। ए जीजा, मोर बहिनी ल बढ़िया खुश रखना, नहीं तो टुट्टू। अरे साले, मैं खुश रखथंव, का बोझा ल मोर ऊपर डाल दे, मोला दुख लगथे। ए बही। हाँ। भगवान तोर मोर नाता ल सात जनम बर बना दे हे रे, भांवर परेन पंडित कहत रहिस हे। ये साला एके जनम टेंशन म बीतत, पता नहीं त कइसे कइसे करबे बही। हाँ। लेन चल ना जी। मैं नहीं जाऊँ त नहीं जाऊँ। सुन ना। काय? जिनगी के डोर हमर बंधे एक साथ मा। हाँ, जिनगी के डोर हमर बंधे एक साथ मा। अउ कइसे जीहूं तोर ले अलगा के। ए रानी हंस दे न वो, फूल सही मुझ ले मुस्कान। ए भाई, आ जरा। फूल सही मुझ ले मुस्कान। काबर साथ वो तोर तोर बात मा। हाँ, काबर साथ वो तोर तोर बात मा। हुआ कस मुला भुला के। ए भाई, त एके गाना पूरा रात पहा दिही तइसे लगथे। तोला साड़ी चाहिए ना? हाँ। दे छोटू बोल साड़ी दे। साले किसान आदमी होत का भाई गे रे? किसान आदमी धान उपजा के पूरा दुनिया ल पोस देथे। कइसे भैया हो? त हमन अपन बाई ल नइ पोस सकबो जी? हाँ, किसान अतना हिम्मत रखथन, पूरा दुनिया ल एक साले धान चाउर पान कहीं नइ होही ना, तभो साला बइठार के खवा दे उधर। रुपया 20,000 के साड़ी हुनु नुनु पोक दो लो राधिका वाला। ए 20,000 के साड़ी हे? यस। 20 रुपया घलो नइ दिखत हे। या। साड़ी मांगे हव, एकर मतलब ये नहीं कि मोला फटे पुराना साड़ी ला के देबे। हट। हाँ, तोर मइके में रहे त कइसे कुंवारी रहे त चीरा चीरा जींस ल पहिने दे रे साले, भुला गे बिलासपुरी। साले मोर मुंह झन खोलवा, बता दे, सारे पोल खोल दूं। जतने डौकी डौकी कहत हो सारे माना नहीं जी। मैं नहीं जानव, नवा साड़ी के हो, नवा साड़ी, बस। नहीं मानस? नहीं। अरे जा रे, रखे हंव रे बही, मैं देखत रहेंव कइसे करत की रे। हालत त नानचुक हच बही, लेकिन तोर बर मोर मया एकदम समुंदर हे रे। ले, ए छोटू, दे दे। मटेरियल दे। चापा, ये देख, सुन बही। काहे? लाली, लाली। सुन ना, ये जो साड़ी दिखत ना, ये जतना सितारा हे, वो पूरा चांदी के हरे। कहूँ ये सितारा मन खेत म गिरी, त ये दरी बल्लू धान के बजाय धनिया बो दिही, ठीक हे? के हजार के साड़ी केहे हस? 30,000 के सारा पूरा चांदी लगे रे, आज के प्रोग्राम के हिम लग जही तइसे लगत हे। हाँ। हाँ। त सुन ना जी। आए। जब तैं 30,000 के साड़ी ला के दे दे हस मोला। हाँ। सुनत हस? सुनत हँव। सुन ना जी। आए। क्रीम पाउडर अउ दे देते। अरे जी। ले दूहूँ, 30 खर्चा हो गे, 5-10 के का हे, ओके डन। अउ सुन ना जी। बस। सुन ना, सुन ना। आए। पूछ ले हमर दीदी मन ला, ठीक हे? आजकल कोई भी कीपैड मोबाइल नहीं चलाय जी। अच्छा। जाने, सब झन आईफोन चलाथे जी। हाँ? आईफोन चलाथे जी। मैं ओकर नामे ल नहीं जानँव दादा। ये गरीब किसान ला बोल दिही का यार, साला साड़ी ले देंव, क्रीम पाउडर लुहूँ कहाथे, तोर फरमाइश ला मैं पूरा नहीं कर सकँव दादा। सुन ना बल्लू। अरे नहीं, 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 नारी से जग हारी, देवता मन पार नहीं पाइस नारी के। बल्लू, बल्लू। मैं कहा, नहीं, नहीं, नहीं भैया, तैं ले दे जी, आईफोन ले दे जी। अउ कुछ नहीं चाहिए फिर। You can go now, जाओ आराम करो। ये साले गरीब किसान ला बोल दिही यार।